बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह सुब्हानहु व तआला के हज़रतन हमदा शुक्र कुरान मी उम्मत के माय नबिया मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या सलावत सलाम लेवंगे दी दुआ कुरान मी सलावत सलाम गा एकले फान के आल असहाब शामिल कुरान। लोकल गवर्नमेंट अथॉरिटी के बोर्ड के रईस मिनिस्टर इमरान अब्दुल्ला, CEO फातिमत अफशन लतीफ़, बोर्ड के मेंबरों अदी मी कॉन्फ्रेंस के एमहा बैवरी अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मिहार अर्गन में अमल करम मियन्न कानून असासी की राज्य लामरकज कुरमा वर बड़ा मगु खुशायदिन कानून असासी नमवस हकीकी लामरकजी निज़ामकु राज्य अतुलतक रत्त बारुवेगन दिए लामरकजी कानून देहास नवार व नहर मिसरकारों खुशेड़ी इस्लाहतकु लामरकजी कानून मिगनौन बदल तक की राज्य तरगिय एलुन एम्मे मुहिम एफियोलकमा अलगुन देखे दिह राज्य की उफेदुम गाइस लामरकजी सिफत कायको उफे दिफाओ जजीरा राज्य महासिंगा हिंदू खंडय फितरिफा ओई मी रत्त तरगी कुरेवेनी मरकजी उसूलत दूखुगे कुरियंगे लोकल इंतखाब की लामरकजी निज़ाम गेना इस्लाही बदलत तंफीज़ कुरुमगे फुरतम फियोल मी इंतखाब लामरकजी निज़ाम अन्नाने एम्मे बड़ु बदलकी इंतखाब कुरेवे मगाम तकुगा अंगेनु तमसील कुरा मिंवर एत गुणयकुं इतुरुवेगेन दियु अलगुण देखे गोतुगा मी राज्य तरगियवस अदि सियासी मसरहवस अन्नाने हेयो अदि बड़ु बदले मी बदल तहुगे हेयो असरु राज्य कोम्मे रशकुं फेनिगेन दान फिरिहेनुन्ना एंहमयगा अदि मगामुगे गोतुंवेस FM वरेगा अंगेनु तमसील कुरा मिंवरु इतुरुवेगेन दियुमायको अंगेनुगे हग्गोत कशवर कुरमा गौमी फेंवरुगा एकमद्देवे अहमियतक इतुरुवेगेन दान एम्मे फहुगे रियासी इंतखाब अलगुन में कैंपेन कुरमुन दियइरु कानून असासी कंडाला दीफा ओई लामरकजी निज़ाम ओती एरुगे सरकारों मुलिंग गड़बड़ कोफा कानून बदल को काउंसिल तक भारत ओती सरकारुगे एकी उजारा तक जमा कोफा काउंसिलरुन्न एव्वेस इख्तियारे बारे नेगोत हुरिहा कमें हुरी मिनिस्ट्रुगे बारुगे दश बदल कोफा काउंसिलरुन सस्पेंड कुरुमाई काउंसिल तक जेस्सुंको दति कुरुं ओती सरकारुगे आदाय कं हदाफ मकें खासको सिटी काउंसिल तहुगे एव्वेस बारे नेगोत हुरिहा कमें सरकारुगे बारुगे दश बदल कुरी एहनस इराद कुरेवीती मियदु राज्य मिहार मियोती एहालत कुरुं मी रय्यतुंगे सरकार मी रय्यतुं बारेर कोग्गे रय्यतुंगे बैवेर उमायको लामरकजी निज़ाम हिंगन जागदेने सरकार मियदु काउंसिलरुन्ना कानूनी बारू दिबिजे रड्रशुगे इहुतिसवस कंड अलाफे रड्रशुगे इहुतिसवसुगा हिमेने बिंतका फलुतका एहेम वसीलेत्तहुगे मिल्कुरी फरातकी रशु काउंसिल ए वसीलेत्तकुं होदा आमदनी लिबेनी एरशक मी दिवे तारीखुगावेस रशुगे मिल्कुरिक रशुगे रय्यतुन्न लिबिगें फुरतम फहरुक अलगुंडु फदायको फाहक कोल्ला अतल काउंसिल तहुगे दौर एतक गोतकुं फुलावे अतल तरगी को मुಳಿ अतोलन खिदमत कुरेवेने गोता जिम्मा तका वाजिब त अतल काउंसिल तका हवाल कुरेविजे देंगोती मसके कुरु मी कानून लिबिदे बार तका वसीले तका आयको रशा अतोला सिटी तोगे तरगिय मुहिम मसके तक कुरु
එකමට්ටක ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ್ಕ ಬೇಣುಂವ ಫಣ್ಣಿ ಲಫಯ ಎಹಿ ತೆರಿಕಂ ಸರ್ಕಾರಂ ದೇಣ ಕೌನ್ಸಿಲ್ ತವಗೆ ಮಸಕ್ಕೈತ ಮಿಯೊನ್ನನಿ ಮರ್ಕಜಿ ಸರ್ಕಾರಗೆ ಮಸಕ್ಕೈತಕ ವರ ಬಡ ಗುಳಿಫ ಎಹೆಂಕಮುಂ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ್ಕ ಮತಿಕೊಫಾವ ಕಾನೂನಿ ಜಿಮ್ಮಾತ ಎಮ್ಮೆ ಫುರಿಹಮ ಗೊತ್ಗ ಅದಾ ಕುರ್ಮ ದೌಲತ್ಗೆ ಹುರಿಹಾ ಮೊಸಸಾತಕ್ಕೆಗೆ ಎಬ್ಬಾರುನು ಲಿಬೆಂಜೆ ಅದಿ ಸರ್ಕಾರು ಹಿಂಗುಮ್ಗ ಜಮಾನುಸುರೆ ಗೆಂಗುಳೆಮುಂಗ ಮರ್ಕಜಿ ವಿಷ್ಣು ದೂಕೋ ಸರ್ಕಾರುಗೆ ಸಿಯಾಸತ್ತ ತಂಫೀಸ್ ಕುರ್ಮ ಖಿದ್ಮತ್ತ ದಿನುಮುಗ ಲಾಮರ್ಕಜಿ ಉಸೂಲ ಅಳ್ಗುನ್ಮೆಂ ಬದಲ್ವಾಂಜೆ ಅಳ್ಗುನ್ಮೆಂ ಎಮ್ಮೆಂ ರಶುಬಂದುಗಾ ತಿಬೇತ ಮಿಹಾರು ಅಹರ್ ಕವರೆ ಗಿನ ದೋಸ್ ಫಾಯ್ತುವೆಗೆ ಮಿದನಿ ಮುಳಿ ದುಣಿಯ ಮಿವಣಿ ಹುಟ್ಟುಮಕಂ ಆಸ ಮಿ ಹೇದಕುರಿ ದತಿ ದೋಸ್ತಕು ಲಿಬುಣು ಎಮ್ಮೆ ಬೊಡು ಇಬ್ರತಕಿ ಮಾಲೆಗೆ ತೊಜ್ಜೆಹು ಮಾ ಮೆದು ಫಿಯೋಳೆಳು ಮಾ ಬೊಡ ಲಸ್ವೆಫಾವಾಕ ಮಾಲಿಯ ಜಮಾಕೊಫಾವ ಭಾರತಕ ಖಿದ್ಮತ್ತ ಮುಳಿ ರಾಜ್ಯ ಬಹಾಲ ಜೆಹೇಕ ರಾಜ್ಯಗ ಕೋವಿಡ್ ಫೆತರೆ ಫೆಶುಮಾಯಕು ಅಳಗುನ ಸಮಾಲ್ಕನ್ ದಿನಿ ರಾಜ್ಯಗೆ ಸಿಹಿ ನಿಜಾಮ್ ಹರ್ದನಾ ಕುರ್ಮ ಕೋವಿಡ್ಗೆ ದತಿಕಮ್ಗ ಮಿ ಹೇದವಿ ಅಹರಕವ್ವರೆ ಗಿನದುವಹು ಅಳಗುನ ಮಿ ಮಸಕ್ಕೆ ಕುರಿ ರಾಜ್ಯಗೆ ಫಸ್ಟ್ ರೀಜನಲ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಬೇಣುವ ಉಮ್ರಾನಿ ತರಗಿಯ ವಸೀಲೆತ್ತಂ ಹೋದ ಎತಂತ ತರಗಿ ಕುರಂ ಅಳಗುನ ದೆಕ್ಕೆ ಗೊತ್ತುಗ ಮೀ ಕೋವಿಡ್ಗೆ ತೆರೆಗ ಅಳಗುನ ಮೆನ್ನ ಕುರೆವುಣು ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮು ಎಮ್ಮಸಕ್ಕೈ ಕೋವಿಡ್ಗೆ ಸವಬುಂ ಎತ್ತ ಮಹೆ ವಂದೆ ಮಾಲೆ ಬಂದುವೆಫಾ ಒತಸ್ ಅತೊಲ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ತಕ ರೀಜನಲ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ತಕು ಫೆಂಬರ್ ರಂಗೋಲ್ ಸಿಹಿ ಹಿದ್ಮೈ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆಮುನ್ ದಿಯಕಂ ಅಳಗುನ ಫಾಹಕುರ ಏಯಿ ಸಿಹಿ ಹಿದ್ಮೈ ಲಾಮಕಜ್ ಕುರ್ಮ ದಿಹಾಸ್ ನವಾರವಣ ಹರುಂ ಫೆಶಿಗಿನ್ ಕುರಮು ಮಿಯನ್ನ ಮಸಕ್ಕತುಗೆ ನತೀಜ ಮಿಕಂಕಂ ಫುರಿಹಮಯ ಕುರವೇಣಿ ಸರ್ಕಾರ್ಗೆ ಹುರಿಹಾ ವುಜಾರಾಯ್ಗೆ ವಿಷ್ಣು ಲಾಮರ್ಕಜಿ ಕಾನೂನ್ಗೆ ರೂಹಾ ಎಗ್ಗೊಯ್ವೆಗೆ ಅಳ್ಗುನ್ಮೆ ಮಿಕುರಾ ಮಸಕ್ಕೈ ಕಾಮಯಾಬ್ ಕುರವೇಣಿ ಸರ್ಕಾರ್ಗೆ ಕೊಮ್ಮೆ ಮೋಜಿಫೆಗೆ ವಿಷ್ಣು ಮಾ ಮಸಕ್ಕೈ ಮಿಮಗ ಬದಲ್ಕೊಗೆ ಅಳ್ಗುನ್ ಮಿಯದು ಎದೆನಿ ಮಿಫದ ಮುನಾಸಬು ವಕ್ತಗ್ಗ ಮಿ ವಿಷ್ಣು ಮಾಯಕು ತಿ ಹುರಿಹಾ ಬೇಫಳು ಮಸಕ್ಕೆ ಫೆಟ್ಟೆವು ಅದಿ ಲಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮ ರಾಜ್ಯ ಬದಲ್ ಕುರ್ಮ ಕುರವೆಂ ಹುರಿ ಕಂಕಮಾ ಮೆದು ಮಸ್ವರ ಕುರೆವ್ವುಮ ಮಿಕಂ ಕುರವೇಣೆ ಗೊತ್ತ ವಿಷ್ಣು ಬೆಹೆಟ್ಟೆವುಮ ಮೀ ಎಕಿ ಕಂಕಮಾ ಗುಳೆ ಸಿಯಾಸತ್ತ ಎಗ್ಗು ಕುರ್ಮ ಲಿಬೆ ರಂಗಳು ಫುರ್ಸತೆ ಮೀಗೆ ಇತುರು ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಲೆವೆಲ್ಗ ದಿಮಾವಾ ದೈತಕ್ಕ ಗುಳೆ ಗೊತ್ತು ಮಿಫದ ಕಾನ್ಫರೆನ್ಸ್ ತಗುಗ ಮಶ್ವರ ಕುರೆವಿ ನಿಕಂಕನ್ ರಂಗಳು ಕುರಾನೆ ಗೊತ್ತ ಹೋದುಮ್ಗೆ ಫುರ್ಸತ್ ಫಹಿವೆಗೆಂದಾಣ ಮಿ ಮಸಕ್ಕತುಗ ಅಳಗುನ್ ಮೆನ್ನಾಯಕು ಬ್ಯಾವೆರುವ ಏಕಿ ಫರಾಯ್ತಕ IROI USAID ಫದ ಬೈನಲೊಗ್ವಾ ಮಿ ಏಕಿ ಜಮಾಯ್ತಕು ಅಳಗುನ್ ಮೆನ್ನ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆ ಎಹಿ ತೆರಿಕಂ ಅಳಗುನ್ ಮೆ ಬಲಾಗನ್ನ ಅದಿ ಸೆಫಹರ್ ಮಿ ಕಾನ್ಫರೆನ್ಸ್ ಇಂತಜಾಮ್ ಕುರೆವಿ ಕಮಟ್ಟಕ LGA ಲೋಕಲ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ USAID ಅದು ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ರಿಪಬ್ಲಿಕನ್ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಟ್ ಶುಕ್ರು ದನ್ನವ ಅಳಗುನ್ಗೆ ದುವಾಯಕಿ ರಯಿತುಂ ಬಾರವೇರಿ ಕುರು ಮಟ್ಟಕ ದಿವ್ಯ ರಾಜ್ಯ ಲಾಮರ್ಕಜ್ ಕುರುಮ ಮಿಕುರಾ ಮಸಕ್ಕತುಗ ಅಲ್ಲಾಹು ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಾಲ ಬರ್ಕಾಯ್ ಲವ್ವ ಕಾಮಯಾಬ ಹೇವಗೆತ್ತ ಮಿಮರ್ ಕುರೆವು ರಯಿತುನ್ನ ಖಿದ್ಮೈ ಕುರುಮ ಹವಾಲುವೆ ತಿಬ್ಬೆವಿ ಹುರಿಹಾ ಬೇಫಳುನ್ನ ಬೆಸ್ ಹೇವ ವಿಷ್ಣು ದೆವ್ವ ಗೌಮ್ಗೆ ತರಗೀಗ ಬ್ಯಾರೂಮ್ಗೆ ಹೇವ ನಸೀಬ್ ರಾಜ್ಯಗೆ ಹುರಿಹಾ ರಯಿತುನ್ನ ಬೆಸ್ ದೆವ್ವಾಶ್ ಆಮೀನ್ ವಸ್ಸಲಾಮ್ ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತು